करू नमन सेवा भायाना रामरायाना आदि मायाना। तारे भरोसे पर मारो जीवन, तूच जीवन, तूच मरण। आयेचा प्रभु तोन शरण, आची मति द, आचे विचार तसेन। जुरी राजा जनारे तोन बलायो, अडरीती नाव पार लगायो। पारुबाईरो वेतडू बचायो, करताणी दास तारो तोन बलायो, करताणी दास तारो तोन बलायो। जगतगुरु सेवालाल महाराज की, ओम जगदम्बे माता की, गुरु रामराव महाराज की, संत चापालाल महाराज की। अबे रघु। ई मनक्या भूलगो छ मोरो धरम, करेन लागो छ खोटे करम। तोन बलारे छा भाया करन, आजो रे हमेन लेजो तारन, ए लेजो तारन, ए लेजो तारन। विषयप्रिया ममता जाधव सरपंच। येने समुती 101 रुपया बहुमान छ। हॅलो। आणि फरमाईश छ योने किंवा धनगर बोकड यूट्यूब दसरा मध्ये धोंडा कोंडारो। भजन बोलवा करता मागणी छ। अब 4 वाजता केन काटन खराब। कोई खाई नहीं। आजो रे, आजो आई वाळा धर्मणी भीमा नायकेरो बाळा। वा वा। आयु केगो गोरून तू गोरमाटी देखवाट। तारे बिना सुनो छ रे गोरूरो सारी थाट। तारे बिना हमेन रे कुण तारिय? वा। घर घर शैतान छ, ओन कुण मारिय, ओन कुण मारिय, ओन कुण मारिय? वा। आजो रे, वा, वा। आजो आई वाळा। तन मन धनेती एक प्रकारे तोन अरदास कराचा, तोन विनंती कराचा। वा, वा। ए याडी बाप आत दिने जलम। मनक्या सारी बेटोच भुलम। ए आजो रे, आजो आई वाळा। भगवान आवच, भगवान दच, सारी वात छ, पण लायकी। लायकी लागे। लायकी लागे। ओर जर कृपा वेगी तो आंधळो भी पोथी वाचस। वाचस। ओर जर कृपा वेगी तो मुको भी। मुको भजन बोल। ओर जर कृपा वेगी तो लंगड़ो पहाड़ चढ़ जाव। चढ़, चढ़। पण लायकी। लायकी लागे। लायकी लागे। नहीं तो रात दन पुजारी ओर चरणेर माई पड़ोच। हा। बालाजी मंदिरे जाओ, पंढरपुरेर मंदिरे जाओ, रात दन ओर चरणेर पड़ेच। भगवान, हा, हा, मळे। लायकी लागस। लायकी शिवाय काई? सुदामा ब्राह्मण दुःखे दारिद्र्य पीडिला। वा। मुष्टी पोहे घेऊनी भेटी लागी गेला। शुद्ध भाव देखोनी गाव सोनियाचा दिला, गाव सोनियाचा दिला। सुदामार शुद्ध भाव देखतानी भगवान पूर्ण नगरी सोनेर देनाको। वा, वा। सुदामार लायकी, हा, वेत्ती। सेवा भायार ताकद देखलेर वेतो जुरी राजा। बोलू लागी। सेवा भायार अकराळ विकराळ रूप देखलेर वेतो भमिया। भमिया तो बोलू लागी। सेवा भायार जर दैवत्व देखलेर वेतो पारुबाई। हा, वेजावू लागच। तो ये वात। ये मळच बादे। मळच। हा। तर तानी केच की मनक्या विजय भाऊ जाधव, महानगरपालिका नागपूर, येनेर समिती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी आवने करते भी यश दिए, कमाई बरकत दिए। करतानी, हा, एक दन आणो न एक दन जाणो। एक दन आणो न एक दन जाणो। आचे काम करो। लोक नाम बी लच नी। लोक ध्यान बी करच। करिय। सारी वात वच, वच। वच आता। पण करणू लागो। पण फरक छ। एके मनक्यार आता मंदिर छ। एकेर चौकेर माई पुतळा छ। वो पुतळा वाळेन जायेन आता ते 200 वर्ष वेगे, केनी 500 वर्ष वेगे, केनी 300 वर्ष वेगे, हा। केनी 100 वर्ष वेगे। वेगे, वेगे। वो चले गे। और पुतळा चौकेम छ। हा। वो पुतळा सोबत थोडीशी छेडखानी करना। वेजायलो। पूरो देशच बंद करना कसलो। सोपा झेल मारा। वो जायेर बाद वोनेर माई अतरी ताकत छ। हा। काई काई लोकून चौके माई जीवतेन कुटू करच। जीवतेन कुटरे। लोक कच कुटे तो कुट खाऊ, छोड पिछो। असेही छ। हा? हा, असेही छ। ई मनक्या मनक्यारो फरक छ। फरक छ। आपणे कोणसी लिस्टेम जायेर छ? हा। आपणे सारू देश नाही बंद होतो चाली। हा। आपणे सारू देश नाही बंद होतो चाली। पण घरे मेर चार लोक तरी के चाहे मनक्या वेतो पण आचो वेतो। घरे मेर चार लोक, शेजारी नको तो चाली। हा नी। कमीत कमी आपणे आजूबाजू चार लोक तरी के चाहे की मनक्या मनक्या आचो। वोर सारू जीवन छ करता। एक दन जाणो न एक दन जाणो। ये दने रचने दने रू। करो लोक तारो नाम लिये। आज तो रात्रभरेती भजन चालरेच महाराज, 3 वाजगे। हा? 3 वाजगे, 3, तिसरे पोर जाई। रात्र। रात्री तिसरो पोर जाई। आई भजन सगळे तिसरे पोर। तो काहीच भजन चालूच, भजनेर माई आयुष्यभर बेटेर। बेटेर कामच छे। भजनेम 4 वाजे लग बी बेटेर। कामच छे। भजनेम 5 वाजे लग बेटेर। कामच छे। एक वेळा भजन माते बेस जायचे बस। आप बसार रेसो आपका। आपका बसार लो, आत्रा मत जगह ते जाओ, लोक मर जाए एखादी। हा। खराब काम छे। तो एक वेळा भजन माते बेसगो म्हणजे बात। आचो जीवन जगे सर्व गीताच पाठ करू लागत असो काही? कोनी महाराज। आचो जीवन जगे सर्व रामायणच पाठ करू लागत असो। हा, कोनी, कोनी। काही गरजेर छे। काहीच। आचो जीवन जगे सर्व आचे विचार महत्वाचा। गरजेर बात। आचे विचार एक बात माते लेलो जीवन जगे सुखीच जीवन। बस। भक्कम भले महाराज लोक केना के पण आपणो सांभळेपेक्षा ओने पर विश्वास रखणो। आपणो काम छ। आची बात है ना? हा। आची बात पर विश्वास रखणो। आचीच बात केरे जागलन महाराज। आची वाते पर विश्वास रखणो आपणो आपणो काम छ। काम छ। मनोरंजनेरो विषय वेगळो, बाकी विषय वेगळो, पण जे योग्य वातच वपऱ्या विश्वास रखणो आपणो आपणो काम छ। कहा तो मन एक केच की जग केप चालरो छ? हा? जग धरती पर। कोनी? अच्छा। हनु कोनी। अब एखादी घर छ, ई आता घर छ। हा, एक लाख छ। बरोबर। हा नी। अब ये घरे में चार लोक भी, आठ लोक भी, 10 लोक भी। हा। वो घर, वो लोकुर व्यवहार केप चालरो? लोकुर व्यवहार, घरेर व्यवहार के? पिसा पर। कोनी, हनु कोनी। तुम मार प्रश्नच कोनी समजा। आपणो मंडळ कतरा लोकुर छ? ये काही पाच धेंदऱ्या रे। निंदेती धेंदऱ्या रे। ई तो सोच को सुतु, सुतु ची काय? उठ, 12 बजे बोल रो। हा, सोच तू। आपण देणगी आईच। देणगी। पिसा पर। काही कुठं रे? सरळ उत्तर झटके। तो ना हिशोब कोनी पुछरे तरी मंडळ व्यवस्थित चालरो, केप चालरो? पिसा पर रे। बोलो, केप चालरो? विश्वास चालरो बाबा ना। बे, विश्वास आहे म्हणलं। पण आप घडी भरेन विश्वास हातेम देता सान मोकळो वेसो। विश्वास चालरो मंडळ। विश्वास रखाड। हा। जसो आपलो मंडळ विश्वासेप चालू। हा। वसो घरेर व्यवहार कस चालू? विश्वासेप केवे तो ता? कोनी पकडो नी। अब जसो ये घरेर व्यवहार विश्वासेप चालू, वसो जग केप चालू? धरती विश्वासेप। हा? विश्वासेप केवे तो? विश्वास। अब जगे मेरी एक करलो। आपणो हा? आपणो लाकड़ा यातेरो, यातेर मतले। हा, वो घर में एक सासू आणि एक ससरो। कोनी कोनी खतरनाक जोडी। हा। खतरनाक जोडी। खतरनाक जोडी सासून बोडी, आदरात बाजू पडी पाडी। अब वोने लोक मन केरो विश्वास केप जास्त? मार हिशोबेत कू काय मारा? वोनूर दोईर एकमेके विश्वास छे। सासूर बोडीप छे आणि बोडीर सासूप छे। छ, छ, छ। छ? छ। छ तो कनी बस कुकरन छ। वायार पेले सासू जना बोडीन देखेन जा, जना एक सोनेर अंगठी ले जावस। मारा, ई मत का मन तू। नवीन नवीन कोई ले जाव बाबा। और बाद में समझ जा अंगठी जप। पप्पा जय मारे, जेर जेर मालम जात अंगठी। विश्वास रे वो। नाही, विश्वास ले बाबा। बिना अतराच कोण तो वायार बस्ता पडेन जाव जना सासू बरका बरका दिया, पिसार विचार मत करो, पिसा जायदो पण साडी आची ला, मार बोडीन सोबी छे। वा, वा। वा, वा, कोनी रे? हा। काहीच जे काही। विश्वास केलेच होता। हा, आहे तो जवळ ना। वायार दागिना लेन जाव। हा। जना काही काही सासू कनेर दागिना तरावत, पण बोडी सरू दागिना। असे लावतात। वा। काहीच। विश्वास केलेच होता। विश्वासच तू। आपण आहे तो जवळ घरे तू। सारी गोष्ट विश्वास, विश्वास, सारी तोड काढून झाडी। विश्वास आहे महाराज। वाया वेगो, एक महिना वेगे। हेच खातन 3 महिना। पेले काळ वेगो, ये डोकरी, ये माशी उरकाळे माई, ये सासू ससरेन दाब दाबन, दाब दाबन, सवार ती वोर बाद वो सोती ती। करता जगरी जाबी न डोकरी। हा। सेवा करमेली तो। वो सेवा करमेली तो वोनेर बोडी ताकद छे, वोनेर सेवा कोण करो, वोनेर करणूच लागे। बस। हा। अब काळ बदलतो, अब दाबरी गिबरी कोनी। अब तर दाबरीच, अब तर जान बोचरच रीच। पेले पेले बोचर नागच बोका फार वाटते। तो वाया वो एक महिना वेगे। खेच खाचन 2 महिना। 2 महिना मग पहिले एकच 2 महिना वेगे फुफी। हा। पहिले तमार काळे में सासू ससरेन मा वडारी केते ते नी। हा। अब सांभळे मळरोच काय? अब फुफी फुफा, मामी मामा। काही काही आई बाबा ही केरीच। मार घरे कन एक नवीन मॉडेल आयो छ। 21, 22, 23। तू आई बाबाच केरीच भाऊ। मोहन केल तू, तू येरून आई बाबा केली, तार घरेर मांजरेन काही केरी? काही केणो? दिया। बोलणी सुतोची काही? बोलणी मुस्कान मुडेरा। तो एक तो ठेकून ठेकूनच घे बंदे। तुम्ही काय हो? आम्ही बोलो, हा। पिसा ले राव। आम्हाला मंडळ एक नंबरचं भेटतो। पण झेंद्रा तो असं करायचं करू आम्हाला। एक लाल खेडे रोचन, एक आत वचन। आपला तीन पूर्ण विराम झाला। केन जाऊ तुम्ही? तो काय वेगो? ई कच फुफी म मार बापे घरती जाणो। हा। ऊ कच जो बाई। जो बाई हो, लढाई हिशेचो। गचप जाय नी नवीन बोडी। गचप कसेन जाय? 5 रुपयार पावडर एक डब्बा। अलमारी में गोक जाव। सवार जर वोर बापेर घर जारीच तो आजर कन पूर वोर गोके का किंमत जाव। हा। 8 रुपयार fair and lovely पुडी। नचोडन काढी वीर याडी उई गोक जाव। मुंडेन लगायरो। उई अलमारी। लटान लगायरो। उई अलमारी। जून पुराण साडी। अलमारी। हातेलारेर घडी। अलमारी। लगाई चाबी। हा। अभी होटेन लगायरो। उई अलमारी। अभी कवडा गलतीच ते। कसेरो? सासू एखादा साडी पेरली, गोक द। हा। सासू एखादा पावडर लगायले, गोक द। गोक द। पण होटेन लगायरो, काही कसे? होटेन लगायरो, होटक पालिश। कोणसो पालिश? होटक पालिश। होटेन लगायरो। होटक पालिश, होटक पालिश। ईमानदारी का पावडर लेले सासू, गोक द। हा, हा। साडी लेले, गोक द। गोक द। पण होटेन लगायरो ई सासू लिए काही? महाराज, हा। म आबेर सासूर गॅरंटी लू। ई सासू करा चोपडी गॅरंटी चाहिए बा। हा, मग एक जुनी डोकरी गॅरंटी लाच आपण। म्हणून काही मागचे होटक पालिश, टिटक पालिश। लगाई चाबी, चाबी तो करो, फुफी चाबी तार कन रे, म होटो जे मन दे दे। सोपा छ, चाबी ले न तू पी। महाराज, चाबी सारी तो पर्सेर माई। पर्स आज एक नवीन, ई बाया उंदर वर काढ। काई किदो मला तू अनवर शिकते? सालगिरा। सालगिरा किदो ते केई रोज वांदर। आणि गिफ्ट काई किदो तर तंडी? मग कोण केरो तू की? मारा, मारा, तूच कर। काई केरो? पर्स। ते मी कदरा आवडी देऊ। याडियो एक तांडवीचा 2.5 फुट। आणि पर्स लायो 3.5 फुट। हा, वजन हिंडरी तो काय हेट घसारो पर्स। लोक बाई आहे ना, आदवचन गाठ मार, कधी निलेवले माय। बोल रहे। खरो कनी, खरो कनी, काका रे, 2.5 फुट, मोटो कोण? वजन आहे फुट। ए, खेतेम बी ले जारीच। खेतेम बी ले जारीच? खेतेम ले जारे म्हणले की ओके सांज होटो येतो नुसतं कसाच लेन चली आली। हेटेर पोता कत मिली? वो विचार मग बाई हेटेर झोरे आता तू केला बे वाटे पर चिलाटी बोच का कॉस्टली का। आणि एक वात म धोती वाळे कॅन्सल जाऊ तू। काई? याडी सोगन खोटो कोण केलो? चिलाटी बोचका कन करायच हागेल मत बेट। का? बसारच लस। काई कचू? धोतीच बदल नाही तर काय? बेसा जातच गप्पा मारा। इकडे नाही मारा, कठीण चौक। प्यानेवाळा छोडच के। प्यानेवाळा तो पॅक पकड, जीन्सेर प्यानेवाळा तो जाऊच कोण रे बा। जीवनेर दी सूत्र, पच वसो खायरो आणि शोभ वसो। शोभ वसो रेणू लाग। पच वसो केरी केरी मागे गरज पडेल। गरज पडेल। जीवन खूप सुंदर छ, फक्त नाचो म्हणाय। जगतो आईचे। हे चालू विषय प्रिया, हिरालाल राठोड। येनेर सामुती ढोलकी वादक सारू 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी आवने जरा ते कर्तव्य जे देख मेंबर। धन्यवाद करेन लोकूर। तुम तेरे छ नी, हमेन कत तेरे छ, आमको पगेम पडाचा। धन्यवाद, ओम के तो भोंगा मा। हा, बस आप केरो आज सुरू कर। धन्यवाद भाऊ। मेला। तंदुरुस्त रोड देते। चौथं पोर लागून या। देख चारी वडी, आय मोबिलेर देवास। वा। लाडोली रे माने मयास। तू छी मारो भाई वीरा, म छू तारी बेना। आचो भलो रूठो वेगो, काई वेगो तोन। आय रे जवानी वीरा, आयु वडेन, रक्षाबंधन आयु राखी बांधेन। चाये निमो बीरे, चाये नी वीरा मन दौलत तारी, मीठो बोल वीरा ई आशा मारी। वाह। याडी बाप जना मरताणी जाव, धीरे धीरे बेटीरो मायरो भुलाव। भेनेती भाई दूर वेतो जाव, भाई भेनेरो ई नातो भुलाव, नातो भुलाव। अतरी मारी भेन वाट वोरी जोव, कना मारो वीरा मन लेन आव, लेन आव। वीरा माई मन याडी बाप दिसाव, तरी मारो भाई माती दूर दूर जाव, दूर दूर जाव। सेती पवित्र नातो छ जगेमेरो भाई भेनेरो। हा, हा। याडी बाप भाई भेने चार कॉलम छ, जीवनेरे चार कॉलम जर मजबूत रे, हा, तो बाकी सेवा ठीक ठाक रच, पण आपण मजबूत रकाड्या। हा, जना। जना जीवन बार बार मळेनी। एक वेळा मळो जेन कधीतरी सुंदर बणा। कामी लगावा। साधू संत केमेले छ, पशु का होत पण या नरका कछु ना होय, एक बार नर करणी करे तो नर का नारायण। हवन करणी करणो लागच मनक्यारो। देव भी बणच। देव भी बण जावच मनक्यारो। पण मनक्या वसो कर्म करिय। जना। कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। वा, वा। ई कर्म भूमी जात कर्म करो। बस। बस तमेन आता कर्मेर हिशोबेती कर्मयोगी केदच लोक, देव केदच, भगवान केदच। वा, वा, वा। ये जीवनेम आवडी ताकद छ। ताकद छ। मनुष्य जन्म दुर्लभ है, मिले ना दूज बार। वाह। एक बार करुवर से पत्ता टूटा, फिर से न लगे डाल। फिर से न लगे डाल। डाल। करताणी अभिमान छोडा पराणी रे। अभिमान छोडा पराणी रे। गर्व करे सो गवारा गोवर्धन पावना दिन चारा रे। गर्व करे सो गवारा गोवर्धन पावना दिन चारा रे। इक दिन गर्व कियो बलि ने भेज दियो पाताला रे। एक दिन गर्व कियो सागर ने जल भयो सब खारा रे। गर्व करे सो गवारा गोवर्धन पावना दिन चारा। आज कुणसी वातेर अभिमान करेवाळो मनक्या विया, तो हाँ। सरीको अनाड़ चोट मनक्या जगेम दूसरो छेनी। कुणसी छेनी। जीवनेर शोभा, हाँ, बड़ाई चाय मनक्या। हाव नी। हाँ, वो कच नी एक जाग, चाय की शोभा। चाय की शोभा पत्ती से। हाँ? चाय की शोभा? पत्ती, पत्ती। पत्ती से, पत्ती। पत्ती नहीं। असा। चाय की शोभा प्याली से। प्याली। बे। प्याली म्हणजे जे कप, कप रच नी कप। आम्ही सिंगल। अब चाय खूप सुंदर छ, पण कपेन समजा पकडेर काई छ? कोंडा। दांडी। ऊज नवी आहे, तो वर शोभा छ काई? छे। शोभा छे। छे नी। चाय की शोभा सिंगल से। प्याली से। पण सिंगलच नहीं। हाँ। भोजन की शोभा? भोजन की शोभा खाने से। नहीं, नहीं। दबा के खाने से।